वेलकुम नियर स्टूडेंट मां सजाद हुसैन मला ऐं असां क्लास मैट्रिक जी फिज़िक्स चैप्टर फिफ्टीन जे अंदरु डिस्कस कयूं था रेजिस्टेंस इट्स इफेक्ट एंड यूज़ेस रेजिस्टेंस एक्चुली छा हूंदो आहे उन खां बाद में रजिस्टेंस जा जेके इफेक्ट्स कहिड़ा कहिड़ा थींदा आहिनि कुझु ते कीअं असरु कंदो आहे ऐं उन खां बाद में जा कुझु यूज़ेस पढ़ूं था त हुन जो इस्तेमालु रेजिस्टेंस जो कहिड़ी कहिड़ी जाइ ते थींदो आहे रेजिस्टेंस जेका डेफिनेशन आहे उहा साइंटिस्ट नाले साइंसदान जंहिं असांखे रेजिस्टेंस जी डेफिनेशन ॿुधाई आहे द रेशो बिट्वीन वोल्टेज यूज़ड बाय द करंट टू फ्लोफ्राम वायर एंड द करंट इट सेल्फ ख़ासि तौर ते जॾहिं असां वोल्टेजिस जो रेशो ऐं करंट जो रेशो कढंदा हुआसीं उहे वोल्टेजिस जेको करंट जो इस्तेमालु करे कंहिं इस्तेमाल तार मां गुज़रंदो आहे वोल्टेजिस ऐं करंट जे उन रेशो खे रेजिस्टेंस चइबो आहे ॿियनि लफ़्ज़नि में जेकॾहिं असां रेजिस्टेंस जी डेफिनेशन पढ़ंदा त ईअं चई सघूं था असां डिस्टर्बंस फिल्ट बाय द चार्ज ऑफ द करंट जॾहिं करंट जी चार्ज खे कुझु डिस्टर्बंस महसूसु थिए रुकावट महसूसु थिए टू फिलो फ्राम एनी कंडक्टर त कंहिं बि तार मां कंहिं बि कंडक्टर मां जीअं जंहिं महिल उहो गुज़िरे त हुन रुकावट महसूसु थिए अहिड़े क़िस्म जी करंट जी उन रुकावट खे रेजिस्टेंस चइबो अकॉर्डिंग टू द ओम्स ला ओम्स ला जे मुताबिक़ आर इज़ इक्वल टू वीह पान आहे हिते जेको असांजी आर आहे इन आर खे चइबो आहे रेजिस्टंस रेजिस्टेंस माना रुकावट ऐं उन खां बाद में जेका वी आहे इन वीह खे चइबो आहे वोल्ट्स ऐं जेको हिते आय तव्हांखे नज़र थो अचे इन आय खे चइबो आहे करंट ओके वोल्टेज जे करंट खे जॾहिं पाण में डिवाइड कबो त अहिड़े क़िस्म जो उन रेशो खे रेजिस्टेंस चइबो आहे उन खां बाद में रजिस्टेंस कॾहिं वधीक मस महसूसु थींदो आहे असांखे या कॾहिं वधी वेंदो या कॾहिं खुटी वेंदो उनजो तलुक कहिड़ी शइ सां थींदो आहे द रजिस्टेंस इज़ डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द लेंथ ऑफ वायर वायर जी लेंथ केतिरी आहे तार जी या कंडक्टर जी ड्रेग सां रजिस्टेंस वधीक जेको आहे असां तालुक़ु रखे थो ख़ासि तौर ते जेकॾहिं असां कंहिं बि शइ खे बैट्री सां कनेक्ट कयूं था बैट्री सां कनेक्ट करण खां बाद में हुन में जेका तार कुझु यूज़ कयूं था ऐं हुन खां बाद में हिन पासे हुन में बल्ब लॻायूं था या मीटर लॻायूं था तार ॾह मीटर हूंदी त बल्ब में जेको करंट आहे ओतिरो पहुचंदो पर जेकॾहिं वीह मीटर हूंदी त करंट ओतिरो पहुचंदो टीह मीटर हूंदी त करंट इलाही जेको आहे उन में घटि पहुचंदो इन मां साबित थी वियो त जीअं जीअं असां तार जी लैंथ वधाईंदा पिया वञूं लीड वधाईंदा पिया वञूं त उन में करंट इलाही ज़ाया पियो थिए इन मां साबित थी वियो त करंट जो ज़ाया थियण यानी रेजिस्टेंस वधंदो वेंदो जेकॾहिं असां तार जी लेंथ वधाईंदा वेंदासीं ऐं जेकॾहिं तार जी लैंथ खुटाईंदासीं त रेजिस्टेंस खुटी वेंदो So, the resistance is directly proportional to the length of conductor and inversely proportional to the cross-sectional area. जेकॾहिं एरिया करंट उनजी घणी आहे एरिया जेका आहे कंडक्टर जी घणी आहे त पोइ उन मां करंट जेको आहे घटि ज़ाया थींदो आहे एरिया वधीक हूंदी त रजिस्टेंस घटि हूंदो एरिया घटि हूंदी त रजिस्टेंस वधीक हूंदो रुकावट वधीक हूंदी आहे जॾहिं असां हिन ॿिनी फॉर्मुलास खे पाण में कंपेयर कंदासीं त कंपेयर कीअं कबो आहे जेका शइ सेम आहे उहा सेम रखिबी आहे याने आर ॿिन्ही में सेम आहे सेम रखी निशानी ऑफ प्रोपोशनैलिटी उहा सेम आहे सेम रखी बाक़ी एल जेका आहे ऐं ए वन अपान ए खे जॾहिं मल्टीप्लाए कंदासीं एल सां त वन टाइम एल इज़ एल अपान में ए सेम रखिॿी ओके हाणे उन खां बाद में जॾहिं साइन ऑफ प्रोपोशनैलिटी रिमूव कंदासीं त हिते असांखे कॉन्स्टेंट रखिणो पवंदो जंहिंखे हिते जेको निशानी आहे हीअ जेका यूज़ कई मां हिन खे रेजिस्टिविटी चइबो आहे इन जो यूनिट आहे ओहम इन्टूमीटर ओके हीअ ए आहे लेंथ अपान ए हिन जो एस आई यूनिट जेको छा थींदो ओहम इन्टू मीटर हिते तव्हां जेका हीअ निशानी यूज़ कई आहे कॉन्स्टंट इन कॉन्स्टैंट खे चइबो आहे रेज़िस्टिविटी रेजिस्टिविटी माना रुकावट करंट जी जंहिंजो एस आई यूनिट आहे ओहम इंटू मीटर रेजिस्टिविटी जो कहिड़ो असरु थींदो कुछ कुझु शयुनि इट लॉसेस द करंट खास तौर ते रेजिस्टिविटी जे करंट ज़ाया थींदो यानि फुल वोल्टेजिस कंहिं बि इलेक्ट्रॉनिक्स शइ ते इट प्रोड्यूसिस हीट हिन जे करे करंट ज़ाया रुकबो आहे त करंट जेको कंडक्टर उहो गरम थी वेंदो तार गरम थी वेंदी जीअं ख़ासि तौर ते जोड़ हूंदो आहे तार में जेकॾहिं असां कंहिं तार जो हिते में जोड़ था कयूं ऐं टेप वग़ैरह वेड़े छॾियूंसि था जॉइंट ठाहियो आहे इन जंक्शन वटि करंट हिन खे गरम करे छॾींदो सिर्फ़ु रुकावट जे करे जीअं ब्रेकर हूंदा आहिनि रोड में ईअं उन खां पोइ इट डेमेजिस द कंडक्टर्स ख़ासि तौर ते जेके कंडक्टर्स हूंदा आहिनि न उन्हनि खे डेमेज करे सघे थो कंडक्टर्स कंडक्टर चइबो आहे जिन शयुनि में बिजली गुज़िरे उन्हनि खे डेमेज करे सघे थो छो त पहिरियां उन्हनि खे गरम कंदो कर गरम करण खां पोइ इलेक्ट्रॉनिक शिकाई बि सड़ी सघे थी उन खां पोइ यूज़ेज़ ख़ासि तौर ते रेज़िस्टिविटी जो इस्तेमालु छा में छा में थींदो आहे या रजिस्टर्स जो इस्तेमालु छा में छा में थींदो आहे इट इज़ यूज़ड इन रिड्यूसिंग द करंट ख़ासि तौर ते जंहिं जाइ ते असां चाहियूं था त हाई वोल्टेज हाई करंट ते लो वोल्टेज वारी काई शइ हले त उन विच में असांखे रजिस्टर्स यूज़ करिणो पवंदो ख़ासि तौर ते हिकिड़ो सिम्पल मिसाल ॾियांव त इस्त्रीअ जे अंदरि जेका बल्ब लॻल हूंदो आहे नंढिड़ो बल्ब लॻल हूंदो आहे उहो तमामु वोल्टेज जे लाइ न हूंदो बल्ब में ऐं आइरन विच में हिकु नंढिड़ी डिवाइस जेका हिन शकल जी थींदी आहे बिल्कुलु इहा आहे रेजिस्टर वारी डिवाइस जेका इस्त्रीअ में करंट जेकॾहिं इन खे लेट सपोज़ हेॾा ॿ सौ वीह मिलियो त हिन पासे ॾांहुं हुन वटि ॾह वोल्ट पहुचंदा आहिनि इन मां साबित थी वियो त जेको अहिड़ी डिवाइस जेका हाई वोल्टेज खे रोके करे थोरा थोरा वोल्टेज पहुचाए थी उनखे रेजिस्टर डिवाइस चइबो आहे ऐं इन डिवाइस जो इस्तेमालु करे रेजिस्टर खे छेॼंदर पैदा करे हाई करंट खे रोके करे लो करंट में बदलाए सघिजे थो इहो कमु यूपीएस में थींदो आहे ऐं चार्जर्स में थींदो आहे जीअं मोबाइल जी जेका चार्जर डिवाइस आहे उन डिवाइस में रजिस्टेंस इस्तेमालु थींदो आहे छाजे करे त जेको ॿ सौ वीह वारो लेट सपोस बोर्ड में बिजली अचे थी ॿ सौ वीह वोल्टेजिस इहा असांजे मोबाइल ते पंज वोल्टेजिस पहुचनि त इन जे लाइ विच में ॿ सौ पंद्रहं वोल्टेजिस खे के केरु रोकींदो जेका डिवाइस असां हिन में इस्तेमालु कंदासीं उहा रेजिस्टर डिवाइस हूंदी इट इज़ यूज़ड इन द रिमोट कंट्रोल इन जो इस्तेमालु रिमोट कंट्रोल में थींदो आहे इट इज़ यूज इन द फ्यूज़ ये जो बोर्ड में फ्यूज लगन उन अंदर भी इन जो इस्तेमाल जी आ, शार्ट सर्किट वगैरह जी के सी फिटिंग के बाहन लगे दिस इज ऑल अबाउट रिलेटेड टू द टॉपिक रेजिस्टेंस इट्स इफेक्ट एंड यूजेज